अलका फिल्म्स भोजपुरी। पूजा करे हम मुना के बुलाई के उनको के पास करा दी औरतानी पैया हो। उनको के पास करा दी औरतानी पैया हो। साल भपयलू सरस्वती मैया घर संगे करम पूजैया हो। साल भर पयलू सरस्वती मैया घर संगे करम पूजैया हो। कोचिंग में मूर्ति रखाइल बा सब कॉपी कलम लेके आइल बा। हंस पे सवार होके बीड़ा बजवैया हो। हंस पे सवार होके बीड़ा बजवैया हो। साल भपयलू सरस्वती मैया घर संगे करम पूजैया हो। साल भर पयलू सरस्वती मैया घर संगे करम पूजैया हो। अलका फिल्म्स भोजपुरी।